से बोली मैया भवानी सच्चे दरबार शंकर भगवान की जय। माता पार्वती की जय। धरती माता की जय। शेषनाग की जय। आसमान देवता की जय। सूर्य भगवान की जय। गुरु भैया गुरु बहनी लोग के चरणों में प्रणाम करो तनी हमार प्रणाम स्वीकार करब लो। सभी देवी देवताओं के चरणों में प्रणाम करो तनी हमार प्रणाम के स्वीकार करब लो। एगो हम कथा भेजे जातनी, अच्छा लगी तो यूट्यूब के माध्यम से भेजतनी। अच्छा लगी तो हमरा चैनल के नाम है गौरी के शिव धाम रंजू देवी। लाइव सब्सक्राइब करब लो। कमेंट में हर हर महादेव लिखब लो। गुरु बहिना सुनी लो, हम चर्चा कहे जातनी। एगो माखर पंडित जी रहले आ धर्मी पंडिताइन रहली। तो पंडित जी से पंडिताइन कहली कि हे पंडित जी, हमनी के अब बूढ़ हो गई जा, हमनी के बाछी छुआ लिहल जाओ। तो पंडित जी कहतरे कि देख, जौन रुपया पैसा रही तन हमनी के लइकन के काम करी, तू काहे कुल के फेर में पड़ल बाड़ू। गुरु बहिना लोग कहले, तब कहतरी कि नाही, हमनी के बाछी छुआ लेती जा। नहीं मानत तो उ तो भाई जास का एथी करे, बाछी छुआवे तो 4000 5000 ले आवस, आटा ले आवस, सीधा ले आवस, आलू ले आवस, सब कुछ लेके आवस। अब उ देवे में परेशान छपिटाए लगलन। तो कहतरी नहीं पंडिताइन बाछी ना छुआवल जाई। कहली कि ठीक बा, बाछी ना छुआई तो कोनो बात नहीं खे। अब का कैली कि 1 रुपया 2 रुपया अपन उनकरा पाकिट में से लेके बचा के आ बिटोर ली। बिटोर के आ अपना नैहर पहुँचवली। गुरु बहिना नैहर पहुँचा के आ अपनी माता से कहली कि हे माता, जहिया हम बाछी छुआवे लागब तो फ़ोन करब, तो लेके तू चली अइहा। कहली कि ठीक बा बेटी। काहे ने तू कहतरू बेटी, आ तैसे कहतनी माता की बाछी छुआवे कहतनी तो नैखन मानत पंडित जी। तो हम सोचनी कि तोहरे से कह देब तो तू किन के दे देबू, तो हम बछिया छुआ लेब। तो कहली कि ठीक बा। अब दे के चली अइली आ तर तैयारी ने गुरु बहिना लोग होखे लागल बाछी छुआवे के। तो फ़ोन करके कहली कि ए बेटी, कहली कि ए माता, हमरा के आव, हमरा के यहाँ आव। तो कह अइली। तो पंडित जी कहतरे कि अरे भाई माटी के बाछी। तो पंडिताइन कहतरे कि पंडित जी हमरा के सब कुछ दे, तोरा खाली बाछी छुआई अच्छा से। कहले कि ठीक बा। बाछी छुअलन, सब काम भइल, सब काम हो गइल। पंडित जी बाछी लेके घरे जाता रहे। दौड़ल पंडिताइन आके कहतरी कैसे, ये पंडित जी रोज तक सब कुछ लेके आवे तो लौके लाए माटी लेके आवतानी। तो कहतरे कि नाही तू मशीन चलाव। मशीन चलावली तो देखतरी तो हमें सोना के बाछी बा। खुश हो गइलो, आनंद हो गइलो। गुरु बहिना रहते रहते कुछ दिन बीतल तो महाराज पंडित जी या पंडिताइन मर गइलो। पंडित जी पंडिताइन मर गइलो। तो सब केहू दान कैले रहे बाछी। तो बाछी आवे तो वही पार हो जासलो। तो पंडित जी कहतरे कि ये पंडिताइन, तू हमनी के बछिया काहे नहीं खियावत। तो कहली कि का टेंशन में बानी, आई ना बछिया। तो कहली कि ठीक बाटे, एथे कहली कि ठीक बाटे, बछिया आई। तो बछिया आइल तो वही पर चढ़ के पीठी पर चढ़ गइल लो। अब बैठल लो दोनों जना। तो धारी मारल तो पानी से बछिया के मटिया धोआ गइल। पंडित जी सोचले कि ये भाई पंडिताइन नाही मनली, मैं लोग लइकन के धन जन लेके आ चली अइली। तो कहतरे कि का पंडिताइन तू नाहिए से नाही मन लो, अपन वाली कहिए दिहलू। पंडित जी से कहतरी पंडिताइन कैसे, देखी अभी ले राव लालचे घेर ले बाटे। तले इतने में गुरु बहिना पंडित जी गच देने चल जाता रे। रोए लागल बाड़ी, ताकतरी पीछे रोए लागल बड़ी। कहतरी कि भाई हमार पंडित जी चली गइले, जब तक ले हमार पंडित जी ना आए तब ले हम यहीं जा बैठब। का कैली कि पंडिताइन ओइजा बैठल बाड़ी।
सब केहू कहता कि हट हट जा अत नहीं हम ना जाए जले हम पंडित जी ना आई हम तो बोलो जमराज जी से कहलो कि ऐसा बाड़ी तू जल्दी हटत नहीं खियो जैसे चली तो वो अले तो कहता रे गुरु बहना कि काहे नहीं खुजे से हटत तो ऐसे हम नहीं कि हटत कि हम पंडित जी जले ना आई हन तले हम ना जाए कहली तो कहता रे कि जे चल जाला वो आवेला ना जैसन जेकर करम रहेला तू बढ़िया करम कैले बाड़ू तो तू बाड़ू जैसन करम कैले बाड़ चली गइले आ त नाही कैसन हम खराबे कौन काम कैले बाड़े मान ले तनी कि उनकरे कमैया ते बेरा हम बछिया छुअले बानी तो आधा हिस्सा उनकरो भइल आधा हिस्सा हमार भइल तो कैसे अधर्म कैले बाड़े तो कहतरन जमराज की त बात बाटे दोनों जना के भइल तो उतने पर उनकर पंडित जी आ गइल बाड़े आ दोनों जना अपन भव घर से पार हो गइल बालो। हर हर महादेव मैया भवानी सच्चे दरबार शंकर भगवान की जय। माता पार्वती शक्ति भवानी की जय। हर हर महादेव। नमस्कार।